जोहार, स्वागतम करत हूँ मोर यूट्यूब चैनल में। और आज 13 दिसंबर 2020 आदिवासी गण हुंकार के उद्देश्य हमने आज यहाँ उपस्थित हो ही और कांग्रेस भवन के प्रांगण में। तो बहुत दिन के विरति के बाद में आज मैं आज इस वीडियो के अपने मन के बीच में आग बढ़ाए कर कोशिश करत हो। तो यहाँ जब तक भी हमने जमा हो ही, विशेष करके सदौ आदिवासी छात्र सन्था केंद्रीय समिति के गमके श्रीयुत प्रदीप नाग डांगरिया और संपादक और अतिथि मान के हमने welcome करे यहाँ आए उपस्थित हो ही। तो चला, वीडियो में बने रहा, आगे आगे का का मन हो सबके मैं और मन के मैं देखाबो। Thank you. YouTube में देवे की? यस। हाँ, दे दे, दे दे, मोटा दे दे। वो जो टाइल्स बन जो टाइल्स का। आगे आगे। চ' বৰ্তমান মই উপস্থিত আছোঁ ৰাজীৱ গান্ধী ষ্টেডিয়াম খেলপথাৰত আৰু ইয়াত বহুত সমাগম হৈছে, দেখিবলৈ পাইছোঁ। অলপ মাতটো ভাঙি গৈছে, চ' ক'ব পৰা নাই। যিকোনো হওক, চ' সদৌ অসম আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ উদ্যোগত আদিবাসী গণসংসাৰ পাতিছে আৰু এয়া আমাৰ ইয়াত ফ্ৰেণ্ডকেইটা লগ পাইছোঁ, ফটো ছেশ্যন চলি আছে এয়া আৰু চাৰিওফালে মানুহে মানুহ, পূৰা ভিৰ হৈ আছে। চ' ফ্ৰেণ্ডছ, এয়া হৈছে আদিবাসীসকলৰ পাৱাৰ আৰু আদিবাসীৰ ন্যায় বিচাৰি আজি ইয়াত উপস্থিত হৈছে আদিবাসী ৰাইজ। চ' আৰু দেখাই আছোঁ আপোনালোকক। চ' বলক, লাগি থাকক। हमारा राजन वक्ता है हमरा के घूम के। उरांग करे, मुंडा नहीं करे, सावताल करे, खड़िया नहीं करे, बोले हुई। लेकिन बीजेपी सरकार और कम क्या चलाते संथाल मुंडा student union separate से हकाल, अल्लाह के सेपरेट से हकाल, फादर सिस्टर के संगे सेपरेट से बैठे, सबके के बेलेग बेलेग संग बैठ कर बेलेग बेलेग जादू मंत्र। आशा सेंट्रल कमेटी के मुख्य बेलेग से हकाल और बेलेग के बेलेग से हकाल। मुख्य पूछा की बोल रहे थे? प्रदीप भाई, বিজেপি লগত থাক, ঢের কাম কৰিম। ये কামটা করে দেন। 4 বছৰ 8 মাহ পাৰ। আৰু মুখে বলছে দেখোন। আপুনি যে এছ টি দিয়া নাই, মই কেনেকুৱা বিশ্বাস কৰিম? পাব্লিকক মই কেনেকুৱা কম বিজেপিক ভোট দিব লাগে? মই এইটো আপোনাক কুৱেশ্যন কৰিছো। কওকচোন দাদা, মই হেমন্তকে কাহালক কানো কাহাল, চিন্তা কৰিব নালাগে, আছো না, কৰিম কৰিম। কিমান দিন কৰিবি? দিন দিন ক'লে নহ'ব, কিমান দিন দিলে আমি গমেই নাপাওঁ। प्रदीप सर के बोले, आज 13 तारीख में असम सरकार जेल ढुकाएगी के धमकी दी रहे। ढुकाइले तो दम आएगी काल प्रदीप के ढुकाइले तो जेल फटा देबे हमनी। फटाबे कि नहीं? पूरा असम के आदिवासी जेल भरो प्रोग्राम करा। इसलिए हमनी के बिरसा मुंडा गांव के उनका सब दुर्गा हस्ता के हो ईएसटी के आंदोलन।